असलामेकुम क्लास मां तव्हां सभिनी खे शबरा नवाज़ ऑफिशियल चैनल में भलीखार चवां थी मां तव्हांजे मैथ्स टीचर मिनाहिल अॼु पाण चोवीह डेट जेका इवनिंग शिफ्ट में टेस्ट थी हुई आई बी ए जी उहा जेका मैथ पोर्शन आहे उहा क्लिअर करण सिखंदा हुआसीं कोशन नंबर फिफ्टी फोर आहे की जेकॾहिं सोरहं वर्कर कोई बि वर्क आहे इहे चालीहनि ॾींहंनि में पूरो था कनि त केतिरा वर्कर असांखे रिक्वायर्ड हुजनि जेके साॻियो कमु असी ॾींहंनि में कनि हाणे जेकॾहिं हिन जी असां हिते डेटा ठाहे वञूं

हाणे उन में छा आहे की तव्हांखे उहो कमु जेका आहे सोरहं वर्कर आहिनि तव्हांखे उहो चालीह ॾींहंनि में कमु पूरो करे ॾियनि था हाणे उन प्रोजेक्ट में तव्हांखे मिलिया आहिनि असी ॾींहं त तव्हां हाणे छा कंदव चालीहनि ॾींहंनि जे बजाए टाइम असांखे वधीक मिलियो आहे त वर्कर असां सोरहं ॾींहुं बजाए कुझु घटाईंदासीं ताकी जेका आहे कमु भले आरामु आराम सां थींदो रहे हाणे सोरहंनि जी जॻहि ते असांखे थोरा मज़ूर खपनि छो जो ॾींहुं असां वटि हाणे घणा आहिनि त उन हवाले सां त पोइ इहे असांजो छाहे इनडाइरेक्ट जॾहिं इनडायरेक्ट प्रपोशन हूंदो आहे यानी उबतो हूंदो आहे मतिलबु के हिकिड़ी शइ वधे त ॿी शइ खुटे थो इनडायरेक्ट हिकिड़ी शइ वधे ॿी शइ बि वधे त उहो डायरेक्ट हूंदो आहे हाणे त इनडाइरेक्ट आहे न ॾींहं वधीक आहिनि त असांखे माण्हू खुटाइणा पवंदा छो जो हाणे असांखे टाइम पीरियड जेका आहे उहो घणो मिली वियो आहे पोइ असां छा कंदा आहियूं इनडायरेक्ट में हिते वन ही टू थ्री ही फोर जेकॾहिं डायरेक्ट हूंदो अथव वन टू थ्री फोर इनडायरेक्ट हूंदो त वन टू थ्री फोर माना हिते सिर्फ़ु में वन हेठियां ईंदो डाइरेक्ट में वन मथे ईंदो हाणे हिन तरह सां खणंदासीं जीअं नंबर हिते ॾिनल आहिनि हिते इनडाइरेक्ट आहे न वन एक्स रखीसीं रेशो जी साइन ॾींदासीं पोइ टू पोइ थ्री पोइ ई फोर हिन तरह सां ॿ नंबर रखी करे जॾहिं हिननि नंबरनि ते ईंदासीं त पोइ हिते डाट्स ॾींदासीं ठीकु आहे हाणे हीअ हूंदा आहिनि मीन एक्स्ट्रीम्स हिननि जी वीडियो जे ਰੈਸ਼ੋਵਾਰ ਹੁੰਦਾ ਟਾਪਿਕ ਤੋਂ ਨਮੈ ਸਿੱਖੀ ਵਰਨਾ ਸੀ ਇੱਥੇ ਸਿਰਫ ਅਸਾਂ ਕੇ ਕੁਐਸਚਨ ਪੇਪਰ ਸੋਲਵ ਕਰਨਾ ਹਣੇ ਹੀ ਜਿਹਕੇ ਵਿਚਵਾਰਾ ਹੁੰਨਾਂ ਚਾਰ ਡਾਟ ਦੇ ਵਿਚੇ ਮੇ ਜਕੇ ਇਹ ਪਾਣ ਮੇ ਮਲਟੀਪਲਾਈ ਥਿੰਦਾ ਜੇ ਕਿ ਐਕਸ ਵਾਰਾ ਐਕਸ ਸੰਗ ਡਰਾ ਕਮ ਆਉਂਦੀ ਯਾਨੀ ਕਿ ਬਾਹਰ ਇਹ ਜੇ ਕਾ ਹੈ ਉਹ ਪਾਣ ਮੇ ਥੀਨੀ ਐਕਸ ਇੱਥੇ ਵੀ ਅੱਛੀ ਸਕੇਦੀ ਇੱਥੇ ਵੀ ਇੱਥੇ ਵੀ ਨਾ ਜੋ ਕੋਈ ਹੋਣਾ ਹੈ ਐਕਸ ਇੱਥੇ ਵੀ ਅੱਛੀ ਸਕੇਦੀ

पूरो करे छॾींदा ऑप्शन सी तव्हांजो करेक्ट आहे हाणे क्वश्चन नंबर आहे फिफ्टी फाइव रेशो ऑफ सिक्स मिनट सिक्स मिनट माना छहनि खे ॾिसो हिकिड़े सेकिंड में घणा मिंट पवंदा आहिनि सठि सठि सेकिड पवंदा आहिनि न हिकिड़े मिंट में त जेकॾहिं छह मिंट हूंदा त हुन में सेकिंड घणा पवंदा सिक्सटी सां जेकॾहिं असां मल्टीप्लाए कयूं छहनि खे छहनि सां कंदासीं थी वेंदा छटीह ई ज़ीरो खणी जिन में रखंदासीं यानी की टे सौ सठि छहनि मिंटनि जी जॻहि ते हाणे सेकिंड असांखे घणा मिलिया आहिनि टे सौ सठि ठीकु आहे मिन मिनटनि खे जेके असां कंवर्ट कयो आहे सेखणनि में ॿिया आहिनि नवे सेकणा नवे मथां रख हाणे हिननि ॿिन्ही खे सिम्पलीफाए ज़ीरो ज़ीरो असां कैंसिल थी वेंदो हिते बचिया छटीह हिते नव छटीहनि ते नाइन टेबल लॻंदी आहे भेरा ऐं नवनि ते टेबल लॻी हिकु भेरा यानी की फोर रेशो वन ऑप्शन सी जेका आहे असां करेक्ट आहे हाणे हिन में वरी छा आहे की वन रेशो फोर आहे पर असांखे जेको सुवालु आहे जीअं स्टेटमेंट ठाही आहे त असांजो हीअ ऑप्शन करेक्ट वेंदो जेकॾहिं हिन ते टिकंदासीं त इहो रंग थी वेंदो हुन खां नंबर फिफ्टी सिक्स खे फोर्टी परसेंट ऑफ अ नंबर एडिड टू फोटी टू द रिज़ल्ट इज़ द सेम नंबर रिक्वायर्ड नंबर नंबर असांखे ख़बर ई नाहे कोई बि नंबर आहे उन में परसेंट ही हाफ माना मल्टीप्लाए ठीकु आहे एडिड ही असां नंबर जेको आहे इहो असां अञा अञा में जोड़ कयूं था नंबर उहो ख़बर नाहे त हिन एक्स रखी आहे फोटी टू त नम्बर साॻियो ई वरी मिले थो असांखे एक्स कोई बि नंबर आहे जंहिंजे चालीह परसेंट हुन नंबर में एड था नंबर एक्स चालीह पर्सेंट ऑफ नंबर ठीक है यानी एक्स जो जेको चालीह पर्सेंट हुन में जोड़ था कयूं ॿाएतालीह ते अचे नंबर यानी की साॻियो वरी एक्स हाणे असांखे एक्स जी जेका आहे वैल्यू फाइंड करनी है जेकॾहिं हिते ज़ीरो ज़ीरो सां कैंसिल हिते बचंदो फोर में बचंदो असां टेन मल्टीप्लाए बाए एक्स प्लस फोर्टी टू इज़ इक्वल्स टू एक्स ठीकु आहे पोर्शन करे थी वठां हाणे ही जेका डिवाइड कंदासीं हीअ हिन जे अपॉन्ट में आहे न टेन ऐं चा चार त असां चारि हिते रखीसीं हीअ असां ॾह रखियासीं ॾहनि जी टेबल चइनि ते कान लॻंदी आहे त ज़ीरो हिते पॉइंट ॾेई करे ज़ीरो वरितीसीं हाणे चालीह थी विया चालीहनि त टेबल लॻंदी आहे चारि भेरा ज़ीरो पॉइंट फोर असांखे जवाबु मिलियो आहे हाणे थी ज़ीरो पॉइंट फोर हिनखे मल्टीप्लाए करिणो आहे एक्स सां प्लस फोरटी टू इज़ इक्वल्स टू एक्स हीअ पाण में थी थी 0.4x पॉइंट फोर एक्स झीरो पॉइंट फोर एक्स हीउ वारो थी वियो प्लस फोटी टू इज़ इक्वल्स टू एक्स हाणे हिते झीरो पॉइंट फोटी फोर ए झीरो पॉइंट फोर एक्स जेका हिते प्लस जी आहे त हेॾे वञी करे पॉइंट फोर एक्स माइनस थी बाक़ी फोर्टी टू थी ज़ीरो पॉइंट सिक्स एक्स एक्स बराबर हुन तरफ़ फोर्टी टू मां माइनस कयूं ज़ीरो पॉइंट सिक्स त जेको जवाबु ईंदा आहिनि की हीउ थियो ज़ीरो हीउ पॉइंट हीउ सिक्स पॉइंट ख़तमु करिणी आहे त हिते ज़ीरो एड पॉइंट पॉइंट खत्म थी पॉइंट खत्म करनी है ना पॉइंट त तरफ़ घणा नंबर आहिनि नंबर आहे मथे नंबर में ज़ीरो एड कंदासीं हाणे हिते थी सिक्स सिक्स ते सिक्स जी टेबल लगन आहे एक भेरो ऐं हिन थी पई सेवन टाइम ही जीरो असो रिक्वायर्ड नंबर आसवेंटी ऑप्शन सी हाँ जो क्वेश्चन नंबर फिफ्टी सेवन आ के फाइव बेड्स कास्ट सेवन हंड्रेड दिस कास्ट ऑफ थ्री बेड्स विल बी हाँ फाइव वन बेड्स इतने फाइव अस लिखी छ फाइव बेड्स इन प्राइज वह है सत्तौ तो जैसे टे ब्स उन प्राइज घनी हाँ तक इतने ये रक़म मिली आहे ॿी हीअ टीं हीअ जंहिंमें बि टे रक़मूं हूंदियूं असांखे ख़बर हूंदी आहे त उहो रेशो जो प्रॉब्लम हूंदो आहे हाणे टेबल तव्हांखे ख़बर आहे पाण कीअं ठाहींदा आहियूं की जंहिंजी ॻाल्हि हलंदी यानी की बेट्स लिखियूंसीं हेॾा असां कास्ट लिखीसीं पंज बेटूं आहिनि त सत सौ में टे बेट बेटू आहिनि त घणे में मिलंदियूं त एक्स लिखंदासीं हाणे बेटू पंज आहिनि त सत सौ में बि मिलनि जे करे घटि शइ वठंदासीं त असांजी जेका पैसा आहिनि उहे बि असांखे रैसी गा घटि ॾियणा पवंदा पंज वठूं पिया सत सौ में त टे हूंदियूं त पैसा बि घटि ही हों कि पासो भी घट पासो भी घटबो शादाद घटे अस रकम भी सी घटबी हाँ यहाँ असो डायरेक्ट प्रोपोर्शन एक शे घटी आी शे भी घटे एक शे तो ी शे भी योजना होंद डायरेक्ट इनडायरेक्ट में हों कि शे तो ी खुट ठीक है हाँ डायरेक्ट आता वन टू थ्री फोर इनडायरेक्ट हो जा वन टू थ्री ई फोर थ्री फोर सागो सिर्फ वन टू की चेंजिंग होंगी डायरेक्ट इनडायरेक्ट में हाणे जीअं वन आहे त वन में असां फाइव आहे टू में थ्री आहे चारि डेट्स तरह सां हीअ टेबल असांजी ठही वई हीअ ॿ में ॿाहिरां पाण में जेको नंबर एक्स सां गॾु आहे उहो हमेशह असां में रखंदासीं एक्स सां गॾु असां वटि फाइव ठीकु आहे थ्री मल्टीप्लाइड बाए सेवन हंड्रेड अपॉन में रखंदासीं फाइव फाइव ते फाइव जी टेबल हिकु भेरो लॻंदी आहे सौ ते लॻे थी चालीह भेरा ठीकु आहे हाणे मथां बचो असां वटि थ्री ऐं हिकु सौ चालीह थ्री ऐं हिकु सौ चालीह मल्टीप्लाए कयूं था त जवाबु असां वटि अचे थो चारि सौ वीह यानी की प्राइस असांखे पे करिणी पवंदी उहा घणी कराइणी सौ वीह ऑप्शन बी इज़ करेक्ट क्वेशन नंबर फिफ्टी एट आहे के ग्रेटेस्ट कॉमन डिवीज़र ऑफ टू नंबर इज़ फिफ्टीन वेल देयर एल सी एम इज़ नाइंटी इफ वन नंबर इज़ थर्टी द अदर नंबर इज़ प्रोडक्ट में यानी जी सी डी यानी के ग्रेटेस्ट कॉमन डिवीज़र मल्टीप्लाए थींदो असां वटि एल सी एम सां बराबरि जेके नंबर्स आहिनि उहे पाण में मल्टीप्लाए थी वेंदा हाणे हिकिड़ो नंबर असां वटि आहे टीह इहो मल्टीप्लाए छा सां थी वेंदो ॿियो नंबर जेको आहे उहो एक्स हीअ ॿई जेकॾहिं पाण में मलटीप्लाए कयूं त असां जी डी सी असां वटि घणी आहे पंद्रहं इहो थी वेंदो असां नाइंटी सां बराबरि हिन तरफ़ टीह मल्टीप्लाइड बाए एक्स रखंदासीं

चार्जे बराबरि हूंदा आहिनि फोर्टी फाइव जी जेको टियों नंबर आहे उहो असां वटि आहे फोर्टी फाइव ऑपशन जेको ए आहे इहो करेक्ट थी वियो ठीकु तरह सां प्रोडक्ट हीअ ॿ में मल्टीप्लाए हीअ नंबर ॿ पाण में मल्टीप्लाए थींदा पोइ ई जेकॾहिं सिम्प्लीफाइड जेतिरो थींदो बसि करे सोल्व करिणो आहे नंबर फिफ्टी नाइन आहे की पैरीमीटर ऑफ एक्टिंग वन ट्वैंटी सेंटीमीटर एफ लेंथ फोर्टी सेंटीमीटर एस ब्रेथ विल बि हाणे हिन जे लाइ तव्हांखे हर विडियो में

ॿ भेरा ही ज़ीरो खणी करे हिन में विझी छॾींदासीं हाणे असांखे जेका ई ट्वैंटी आहे इहा असांखे छा मिली बराबरि आहे बी जी यानी की बी जी जेका असांखे वैल्यू यानी की प्रिथ जेका हाणे मिली आहे उहा असांखे मिली आहे ट्वैंटी सेंटीमीटर ऑप्शन जेको सी आहे इहो करेक्ट थी वियो हाणे नंबर सिक्सटी आहे ठीकु आहे रेशियो ऑफ टू सप्लीमेंट्री एंगल्स टू रेशियो वन डिफरेंस बिट्वीन दीस एंगल्स इज़

एटी डिग्री के एक्स यी इतने जरब में ना होड़े वही वन में थी तो अरन ते टन की टेबल लगे भेरा ही जीरो खी में वी छीस हाँ जी अस एक्स की वैल्यू मिली आसी है सिक्सटी हाँ चुन त पे क्वेश्चन की तरफ हाँ डिफ्रेंस बिटवीन दीज टू एंगल्सिस हाँ बट जी एंगल्स ने ये नी अव कि हाँ टू आ टू रखी एक्स की वैल्यू घड़ी मिली सिक्स्टी तो सिक्स्टी रखीसी हाँ नंबर नंबर से क्या तो जवाब घणो ही असट बारह ये जीरो खड़ी कर वही बी अस हुई एक्स यानी या के वन हुई तो उनकी वैल्यू भी घी अस रखा एक्स हाँ सिक्स्टी इन वी एक्सह एक्स की वैल्यू कड़ी आयासी न तो इन तरह से सिक्सटी ठीक है हाँ अस डिफ़रस दीज टू एंगल्स हाँ बंगल्स पैर अस रेशो में डि हुई हाँ अस उन्हनि खे ॻोल्हियोसीं त असांखे ख़बर पई त जेका हिकिड़ी एंगल आहे उहा आहे हिकु सौ वीह डिग्री जी त ॿी जेका एंगल आहे उहा आहे सठि डिग्री जी यानी की हिकिड़ी रेशो टू हुई त उन जी ख़बर पई त हाणे आहे हिकु सौ वीह जेकी रेशो वन में ॾिनल हुई असांखे हिते सुवाल में त हाणे ख़बर पई त उहा असां वटि हाणे छा आहे सिक्सटी डिग्री हाणे डिफरेंस बिटवीन टू दीज़ एंगल्स हाणे जेकी ॿ एंगल्स आहिनि हिननि जो असांखे हाणे डिफरेंट डिफरेंस जेका आहे असां फाइंड करिणो आहे हाणे हिकु सौ वीह मां जेकॾहिं सठि माइनस कयूं त बाक़ी वञी बचनि था असां वटि सिक्सटी जेका असांजो आहे एंसर ऑप्शन ए तव्हां वटि सिक्सटी मौजूदु आहे हीअ तव्हांजो करेक्ट आहे फोर डेट इवनिंग शिफ्ट असांजी कंप्लीट थी वई कोशन नंबर फोर्टी वन खां वेंदे सिक्सटी ताईं मां तव्हांखे मैथ्स कोशन सॼो हल कराए छॾियो जेकॾहिं असांजे चैनल ते नया आहियो त छबण खां ऑफिशियल चैनल खे सब्सक्राइब कयो बेल आइकनि खे क्लिक कयो ताकी हर नई वीडियो नोटिफिकेशन रहे भाई कोई भी सवाल हो जाए तो कमेंट सेक्शन में मुखा पूछा वो मिली नेक्स्ट वीडियो में ओके हाफिज़